राम राम बेबे, सारे बाहण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। और आज तै बे एक पड़ोस की हुई सी ये बात बतावांगे। और सुनियो जीजी, बेबे दो भाई थे और बड्डे भाई तै छोटा भाई था, 10 साल छोटा। और जब वो बड्डा ब्याह दिया ना, जब उसकी माँ गुजर गई। अर तो अपणे छोटे भाई नै इसा राखै, अक माँ बाबू आला प्यार दे, प्यार दे, हाँ। वो तो प्यारा राखै। तब उस बड्डे के तो 10 साल बड्डा था, तो बालक स्कूल स्काल में भी जाण लाग गए, हाँ। स्याणे हो गए। हाँ। फेर उसका ब्याह करया, छोटे का। हाँ। छोटे का ब्याह करया, बहुत तो बढ़िया बहू आई, हाँ। बहुत तो संस्कारी अर सुथरी, हाँ। और छोटा छोरा लाग गया फौज में। और तो जीजी इतना छुट्टी थी, इतना डटी वा बहू। हाँ। और वो इब न्यू ए करया करा जणो नई नई नै तो भाई न्यू सोचा, हाँ, कि इब ली आवां। हाँ, हाँ। और तब वो न्यू कह के गया, अक देख मेरी भाभी है ना, मेरी माँ कैसी है। या खंदावै तो तू जाइए, हाँ, और या नाटै तो तू जाइए मत ना। जाइए मत ना। हाँ, और तब बोली, अक ठीक सै। बेबे उसका भाई लेण आ गया। हाँ। वो बोल्या, बेबे घाल दे बेबे नै। हाँ। बोली के भाई, लामणी लाग रही सै कसूती, हाँ। और कई म्हारे डांगर सै, हाँ। और भाई या घर का कर लेगी, हाँ। तो हम बीर मर्द लामणी सुथरी ढाल कर लेंगे। हाँ, पहली लोभ होया करतो जीजी, एक घर नै संभाल ले तो दो जणा तड़के बखत उठ के चले जा। चले जावे। हाँ। बोल्या भाई और छोड़ दे बीसेक दिन। बोल्या कोई बात ना बेबे, बोल्या बे तू बता। और बोल्या तू भाई अपणी बेबे तै बूझ ले। हाँ। वा न्यू बोली कि भाई धिंगताणा मत करिए। तेरा जीजा भी न्यू कह के गया था, अक या खंदावै तो जाइए और ना खंदावै तो मत ना जाइए। हाँ। बोल्या बे ठीक सै। वो बेबे अपणे घर नै डगर गया। इब बै लामणी करें और बे घर का भी बतेरा ए काम हो जा सै। और बहुत हो जाए। ए, खेत में तो फिर भी जोटा एक जगह लग गया। अरे, घर में तो लुगाई बहुत और कट्टा जिसा कट जा, घर के तो सारे पूरे करने हैं। हाँ, सारा करा पूरा। हाँ। तब बालक भी स्कूल में जावे, डांगर ढोर भी और बेबे घर का भी। हाँ। इतना काम वा नहीं कर रही थी, पर फिर भी सारा करती। और तो के होया, एक दिन या लुगाई लुगाई की दुश्मन होया करे। हाँ। ये आदमी नहीं बिगाड़या करे कदे भी। औरत औरत की दुश्मन। हाँ। हाँ, और तो वा एक दिन बोली, तड़के काम उठ के काम करे थी, बोले, बेबे, न्यू कर, आज रोटी लेकर तेरे जेठ की तू जा। तू जा। आज लामणी तू करिए। हाँ। इब ऊकी तो बेबे चालै चौधर सासू तै भी फालतू। हाँ। तो बोली, हाँ, ठीक सै दीदी, मैं चली जाऊंगी। बोल्या, पर मन्नै तो खेतां की तो ना बेरा कित जाणा है। हाँ। तो बेबे पड़ोस की एक छोटी सी छोरी गैल कर दी। हाँ। ये बोली कि जा इसने ले जा गैल और तू दे के आवेगी रोटी। और खेत बता दे। हाँ, या खेत बता देगी। बेबे चली गई। चली गई तो वा दूर सी न्यू शीशे में नीचे खड़ी होगी। हाँ। इब उसने लामणी करते न देखी, अक वा तो होए तो बोले। हाँ। और या तो परे ने मुंह करे खड़ी सै। हाँ। और तब आया, ए बोल्या बेटी, आज तू क्यों आगी? हाँ। और वे पहले घूंघट काढ़या करती, पहले बोल्या ना करती जीजी, हाँ। हाँ। तो वो छोटी सी छोरी ने बोल्या, बोल्या बेटी, या तेरी काकी क्यां तै आगी आज? हाँ। और तो उसने बता दी, अक मेरी ताई ने कही है, अक या दे के आवेगी आज रोटी। हाँ। न्यू बोल्या, बेबे, तू रोटी तो धर दे, हाँ। और तू घर न जा। हाँ। बेटी, उन भी शर्म आवे। हाँ, और बिना नेग की, और मैं तेरी गेल्या लामणी क्यूकर करूंगा? हाँ। बोल्या, बेटी जा, तू भी मेरे तै जिसा कट्टेगा और कट जाएगा। हाँ। और तो जी उसने सोची, अक वा तो खंदा दी घर ने। हाँ। और तो उसने न्यू सोची, अक आज उसने किम खुरापात सोची है, तो जाते ही की गैल जरूर लड़ेगी। जरूर लड़ेगी, हाँ। वो भी गुलामणी ने छोड़ के ना, और घरां आ गया ऊका पाछा पाछा। और तो वा तो बोली, काए तू क्यूकर आगी? बोली के बेबे, मैं तो मेरे जेठ ने खंदा दी। न्यू बोल्या कि मैं बेनेग की गेल्या गेहूं क्यूकर काटूंगा? हाँ। न्यू बोली कि अच्छा, तेरा तो इसा हमाती जेठ। और हम तो है ना, आए उस दिन के न्यू लामणी करा, हाँ। हाँ। हमारे एक दिन घर में ना बैठाए हम तो। और तू तो बड़ी लाडो आई। अरे तू तो इसी लागै सै, ए, किमे दाल में काला सै। वा बहकाई सै अर किसन वा जेठाणी। हाँ, किसन बहकाई सै। ये आप भी भतेरी सै। हाँ। अर तै बोली के वो उसने जेठ ने न्यू सुन लिया अक दाल में काला सै। हाँ। बहुत बड़ी बात कह दी। हाँ, तो, हाँ। अर तै बेबे, वो उसने लग गया सुनाण। बोले, अच्छा, इब तो मेरा भाई फौज में गया है, हाँ। तू दाल में काले बताण लाग गी। हाँ। अर या मेरी बेटी जैसी सै, अर तू बोल क्यूकर रही है? हाँ। बेबे, लड़ाई तो जणू बधणी ए थी। बधणी थी ये लड़ाई तो। हाँ, लड़ाई बध गई। उसने तो इब उसकी चाल इतनी, या घणा ही चाल लेती भी लुगाई ने खो दे। खो दे सै, घणी खो सै जीजी। हाँ, अर तो उन्ने तो के करया, उन्ने तो न्यू सोच ली अक आगले दिन वा तो उठ के सूती, हाँ। इब वा तो छोटी तो लाग गई काम के। हाँ। अर बोले, अब बड्डी ताई बोली, बेबे, आज या काम हो गया अर रोटी खा ले तू। हाँ। बोली के रोटी तो खा ली, अर वे बांध के अपना बिस्तरा, अर वा तो घर कान्या चालती हो ली। हाँ। वा बोली, काए, मन्ने एकली ने छोड़ के क्यों जा है? हाँ। बोले, ना, यो मन्ने काढण का ए मारया लड़ै था। हाँ। अर थारे दाल में काला सै, हाँ। ले इब फेर कहूँ सूं। इब फेर कहूँ, दोनों रहियो। दोनों तम रहियो। अर तो जीजी, वो आया, आके नहीं रोटी तो वो बड्डी पे मांगे वो। हाँ। बोल्या, उसने फेर आए, बोल्या, कित गई बेबे? वा तो फेर घूंघट काढे खड़ी बेचारी। और के करे? हाँ, एक बालक ने ल्याया बुला के ना, बोल्या, बेटी बूझिए तेरी काकी ने, वा कहण लाग गई, बोल्या, वा तो मामा के गई। आए, बोल्या, न्यू क्यूकर गई? बताई भी कोई ना। अर तबे वो आदमी भी एंडी था। उसने न्यू सोच ली, अक या तो जे आज सिर पर धर ली ना, हाँ, तो फिर तो या हाथी तो या काबू की नहीं सै फिर। बोले, बेटी, कोई बात ना, मैं तेरी ननंद ने ल्याऊं सूं। हाँ। एकला तो देख, घर में मेरे तो बड़्या नहीं जा। बड़्या नहीं जा। भाई, हाँ। इज्जत आलो आदमी थो। इज्जत आला आदमी, तू भी नादान है। हाँ। पर मैं अपनी बाहण ने ल्याऊं सूं। अर तो जीजी अपनी बाहण ने लेण डगर गया। वा बोली के भाई, बोल्या के बेबे, एक महीना काढना पड़ेगा। बोली के भाई, मेरे भी इतना काम अर लामणी का टेम, अर मैं भी क्यूकर चालूं? न्यू बोल्या, चाहे तेरा काम मुद्दा मर जाओ, हाँ। मेरा एक महीना तन्ने काढना है। हाँ, चाहे क्यूकरे काढ। क्यूकरे काढ। इब बे भाई इतनी दाब दे दे अपना, चाहे, हाँ। फिर बिगड़ो अर चाहे रहो। तो वा भी बोल्या, ले भाई, देखी जाएगी जो होगा, हम अपनी ननंद ने बुलावांगे। हाँ, और के करें? हाँ, और के करें? तो नहीं भाई, करना तो पड़ेगा। यो टाइम तो काढना पड़ेगा। आगी वे, इब काम भतेरा बहू भी करे छकमा। हाँ। अर बेबे ननंद का साथ हो गया। हाँ। उनके सारे काम हो गए। महीना हो गया, वा बोली, भाई, देख, ईब तू लिया। हाँ। महीना हो गया, देख, मन्ने भी जाना पड़ेगा। न्यू बोल्या, 400। एक एक महीना न्यू मैं दाब देऊंगा। हाँ। पर उसने नहीं ल्याऊंगा। उसने ना ल्याऊं, उसका भी अक्कल लानी सै। हाँ। अर तब ये दूसरी कै गया, बोल्या, मैं दूसरी ने लियाऊं सूं, अर तू आज, आज डट। फिर तू चली जाइए। हाँ, फिर तू चली जाइए। बेबे गया, तब बोली के भाई, एक एक महीना तो डोडा तो ना डट्या जा। न्यू बोल्या, मैं तन्ने न्यू कोनी आ रहा अक तू डटेगी, मैं न्यू कहूँ डटना सै। हाँ। अर एक महीना मेरा काढना सै। हाँ। अर चाल। बेबे आगी, वा बहू भी बोल्या, बेटी, तू घर न जा। अर बेबे आगी, वा भी खंदा दी। हाँ। अर तै महीने हो गए दो। हाँ। बेबे अपने घरां वा खूब त लामणी करे, हाँ। गंडासा मार के ना। अर बे सारा धंधा फूक कर कोए की जात ना गोबर, कूड़ा और सब पलत, पलत खत्म। फेर न्यू कहा करें ना, बिना भोजन भूख नहीं, बिना बिलाए आदर नहीं, आप गई थी। और त एक दिन उड़ै जाके उन्ने न्यू नहीं बताई, मैं रूस के आ रही। रूस के आ रही सूं। एक दिन उका भाई बोल्या, ए, इतने दिन तो तू आज ताई ना डटी। हाँ। और इबकै तो 2 महीने हो गए, तन्नै को बूझणा ना आता। हाँ। बोली, दाल में काला तो तेरे सै। हाँ, और तब बोली के भाई, पापा ने तो बताइए मत ना, और मैं तन्ने बताऊं सूं, मैं तो रूस कर लड़ कै आ रही सूं। अर तब बोल्या, बे पापा ने तो बताऊंगा। हाँ। बोल्या, उन्ने बे पापा तै बता दी कि या तो न्यू न्यू लड़ कै आ रही है। आया पापा, बोल्या, आई तू डूब के मर जा। ये वा नादान बालक, अर हाँ। तेरे जुकर तू कहवै, हाँ, उसे ढाल चालै। उसे ढाल वा चालै। अर ना बाणे वो गैल भी ले जाए। डट जा, अर तो वा डट गई, तू खंदावै तो वा चली जाए, तेरे तै या सोदर हजम नहीं हुई। ए तन्ने तो म्हारा भी नाक कटवा दिया, तू ना किसे दीन की। अर बोल्या, उसने बोल्या अपने छोरे ने, बोल्या, भाई, इसका कर बिस्तरा गोल बांध, अर इसने छोड़ कै आ, अर माफी मांगेगी। अर तै बेबे तैयार वा भी हो रही। छिक ली, 2 महीना में। 2 महीना में छिक ली। उड़ै इतनी कुण चालण दे था। अर तै भाई लेकै न अर आ गया। आ गया, तै बेबे वा तो आण ते अर भाज कै न रोटी देण भाजी। हाँ। उस तै आगे वो अपनी बाहण ने न्यू बोल्या, ए फलाणी बेबे, मेरी रोटी ल्या। हाँ। तै वो वा रोटी ली आई। फेर बेबे वा तत्ते पाणी कान्या भाजी। उन्ने तो उस तै आगे जाकै न अर अपणा आपा घाल लिया। हाँ। बोल्या ए कोन्या। हाँ। अर तै वा तो फेर उसने तो न्यू देख लिया कि यो तो करड़ा छो मारै है, काबू में आवै कोन्या। वा तो जीजी भाज कै न अर पायां में पड़ गई। हाँ। न्यू बोली कि मेरी गलती होगी। हाँ। अर तै बोल्या कि ना, गलती ना हुई, दाल में काला सै। हाँ, वो काला ना लिकड़ैगा, इतना कितना जा। हाँ, हाँ। तेरी गलती कती कोन्या। हाँ। बोली कि कोई ना, मन्ने तो माफ कर दे। फेर वो भाई कहण लग गया, बोल्या, जीजा, इतने साल की आ रही है, अर एक गलती तो कर भी दिया करें, अर कोई बात ना, इसकी ना मानना तो म्हारी मान ले। Our new तो सब ने बेरा ए के दो दो बालक हो रे, कित जाएगी। अर कोई बात ना, कर द्यो माफ, बेबे उसने कही। अर तै वाए बात सै, वो मन चाहे पाछा हो जाओ, उस आए एक बै तो करड़ा जोटा पड़े सै। पड़े सै जीजी। फेर बेबे, वा तो अपणा न्यू ए तो खूब तो और भुंडी बावली होके धंधे। हाँ। नाने वा कर ले चौधरी। हाँ। हाँ। अर बेबे दुराणी ने भी फेर तो इसी सुथरी राखण लागी कती सासू के ढाल। हाँ। हाँ। अर बढ़िया एक, मतलब, जेठ की करड़ ने उनका घर सुथरा चला दिया। फेर जेठ दब जाए तो वा और उपद्दर करे। हाँ। अर तब बेबे किता किता तक करड़ भी जरूरी हो है, अर किता बे खुद आदमी गलती में हो तो नरमाई भी जरूरी सै। घर बसाण ताईं ना कई तरह के ऊंच नीच आया करें, अर वे होणी चाहिए। अर वे या बात सै, कहाणी है, जो भी है, अर वे इतनी ही थी। अर सुणियो जीजी।